काम पिता माल धरे ना धरे ना और तो दोथी निकले धरे ओखनो दर्शन आ गुरे धरबो दर्शन गारे दर्शन अब चस्ता वाला ना दर्शन ए लगे चोरे वाला कोले अभी बारे में আর গালি দিত না বাপ যেটা বিয়া ডর অভিযোগ তো মাল দিয়ে আছি যা কারো হ্যাঁ কি আর
প্রতিযোগিতা করছি 10 টাকা করতে ভাই দশ দিতে পারবো কিন্তু 50